अरे यार, एमन कोलगेट ला कहाँ रख देथे यार? अरे कोलगेट ला कहाँ रखे हस वो? अरे खोज ना जी, उही में तो होही। अरे यार। नान नान जिनिस ला घलक नहीं खोज सकस। ये दे रे। या फेस वॉश। अरे यार। अरे घुस तो तेहा वो दुआरी में बैठे रहिथस। अरे जाने देता। अरे खटिया घाम में तपत यार। ए भांची, वो खटिया ल भितरा जाबे, ठीक है? तो डौकी ल बोल ना मामा। रहन दे दाई, मैं कर लेथों। तुमन ला तो बोलना पाप है। हाँ मनीष भाई। या राहुल तैं? अरे बहुत दिन बाद दिखे भाई। हाँ यार। एमन कोन यार? ये घर वाली है, सारी है। अरे बढ़िया, चल आ भाई इधर बैठ। अब भाई भारी शादी वादी कर रहे आजकल यार। करबे यार, करे लगथे यार। सुन तो छोटी। हाँ? जा तो चाय बना के लाबे। हाँ। भारी गोरिया डौकी पाए हस भैया। बहुत लव मैरिज करेस का यार? हाँ यार, स्कूल वाला। अरे चाय जी। हाँ। ले ले। ओए! काय जी? अरे काय चाय बनाए सर, एकदम पचर्रा। ये शक्कर खतम हो गे रे जी। अरे जा भई के, दिमाग खराब करथे। भारी चमका के रखेस तोर घर के डौकी यार। तब भाई आजकल के डौकी ला ना चमका के रखना चाहिए। भांची, एम्बुलेंस ला बुला दे वो।